नमस्कार आपण पाहत आहात सांगली न्यूज अयोध्यावरून श्री रामचंद्र प्रभूंचा आशीर्वाद संजय काकांसाठी घेऊन आलोय मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ आज सांगली येथे झालेल्या संजय काकांच्या महाविजय संकल्प प्रचार सभेत उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी काँग्रेसवर जोरदार हल्लाबोल केला यावेळी बोलताना त्यांनी लोकसभेमध्ये भाजपच्या सर्व उमेदवारांनी संसदेमध्ये खासदार म्हणून जाणे आवश्यक आहे आपल्यावर आजपर्यंत झालेल्या अन्याय हा मोदी सरकारच्या दूर झाला आहे अजूनही कामे बाकी असल्याने आपण सांगलीतून संजय काका पाटील यांना भरघोस मताधिक्याने विजयी करून दिल्लीला पाठवावे असे आवाहन योगी आदित्यनाथ यांनी यावेळी केले योगी आदित्यनाथ यांच्यामुळे संजय काकांना मात्र चांगलाच फायदा होणार आहे कट्टर हिंदुत्वाचे विचार आणि ज्वलंत हिंदुत्व जपणारे असे उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री आज सांगलीत आल्याने काकांना या सर्व गोष्टींचा मतदानातून नक्कीच फायदा होणार आहे आज ही सांगली जिल्ह्यामध्ये योगी आदित्यनाथ यांची क्रेज सर्व तरुण व हिंदुत्वादी मतदारांमध्ये दिसून आली धगधगता हिंदुत्ववाद कसा असतो याची झलक त्यांनी उत्तर प्रदेशमध्ये दाखवून दिली आहे त्यांच्या सभेने आज सर्व वातावरण भगवमय झाले होते मोदींच्या नेतृत्वात आपण सर्वजण सुरक्षित आहोत काँग्रेसने आजपर्यंत जाती जाती आणि धर्मामध्ये भांडण लावून आपले हित साधून घेतले आहे आणि राजकारण करत आहे लोकांसाठी काम करणारे सरकार केंद्रात पाहिजे तरच देशाचा आणि राज्याचा विकास होऊ शकतो असेही ते पुढे म्हणाले मोदींसाठी संजय काकांच्या रूपात आत्मनिर्भर विजयी करा यावेळी बोलताना उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ अवसर प्राप्त हुआ तो मैं सांगली में भी आप आदित्यनाथली लोकतंत्र उत्तर प्रदेश की राजधानी लखनऊ से और मर्यादा पुरुषोत्तम प्रभु श्री राम की पावन धरा से अपील करने के लिए आपके बीच आया हूं एक भारत श्रेष्ठ भारत की परिकल्पना को साकार कर रहे हैं आज के भारत के यशस्वी प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी जी और मोदी जी के नेतृत्व में हमने बदलते हुए भारत को देखा है और भाइयों एक ऐसा भारत जो हम सबके सामने स्पष्ट फर्क महसूस करा देता है 2014 के पहले का भारत 2014 के बाद का भारत 2014 के पहले का भारत एक ऐसा भारत था जिस भारत का दुनिया के अंदर सम्मान लगातार गिर रहा था सीमाएं सुरक्षित नहीं थी आतंकी घटनाएं जहां तहां होती थी नक्सलवाद तेजी के साथ अपना पैर फैला रहा था देश के अंदर अन्नदाता किसान आत्महत्या कर रहा था नौजवान प्लान कर रहा था देश के अंदर न व्यापारी सुरक्षित था न बेटी सुरक्षित थी देश के अंदर अविश्वास का माहौल था देश के अंदर संवैधानिक संस्थाएं आकंड भ्रष्टाचार में डूब करके जिन लोगों को देश को आगे बढ़ाना चाहिए था वे स्वयं आकंड भ्रष्टाचार में डूब करके देश के सामाजिक ताने बाने को छिन्न भिन्न करने का कार्य कर रहे थे और 2014 के बाद बात का भारत हम सब देख रहे हैं प्रधानमंत्री मोदी जी के नेतृत्व में दुनिया के अंदर 140 करोड़ भारतीयों का सम्मान बढ़ा है देश की सीमाएं सुरक्षित हुई है अब कोई देश भारत की सीमा में अतिक्रमण नहीं कर सकता कोई देश भारत की सीमा में अतिक्रमण नहीं कर सकता आतंकवाद समाप्त हुआ है नक्सलवाद तेजी के साथ समाप्त हुआ है अब तो भारत के अंदर कहीं जोर से कहीं कोई पटाखा फूटता है तो पाकिस्तान पहले सफाई देता है कि मेरा हाथ नहीं है क्योंकि से मालूम है कि ये नया भारत है छेड़ता नहीं है लेकिन कोई छेड़ता है तो उसको छोड़ता भी नहीं है बहन और भाइयों ये वही भारत है और यह नया भारत मोदी जी के नेतृत्व में आपके आशीर्वाद से ये नया भारत आज दुनिया का सिरमौर बन रहा है दुनिया की सबसे बड़ी तेजी के साथ उभरती हुई अर्थव्यवस्था के रूप में आगे बढ़ रहा है